Assalamu alaikum dear students. Today our topic is Kashmiri shawl. It is the first topic of the U3 syllabus. Its first lesson the Kashmiri shawl. बेटा आपको मैं पहले बताऊं कि कश्मीरी शाल जो है ये बहुत मशहूर है कश्मीर में भी और आउटसाइड कश्मीर भी। ये हम कपड़ों के ऊपर से ओढ़ते हैं जो हमारे घर में माँ बहन सब होती है, जब खासकर सर्दियाँ होती है नवंबर में या मार्च में, जब कम कम सर्दियाँ होती है तब हम फेरन के बजाय शॉल का ज़्यादा इस्तेमाल करते हैं। तो ये शॉल जो है ये कश्मीर की एक पहचान है। तो इसके बारे में हम आगे पढ़ेंगे। तो यही हमारा टॉपिक है द कश्मीरी शॉल। Our state is famous for many things. Study the following and gather information about them. हमारी स्टेट जो है और स्टेट JNK इट इज़ फेमस, इट इज़ फेमस हो गया मशहूर। ये मशहूर है बहुत सारे चीज़ों के लिए। नीचे कुछ इन्होंने दिए हैं कुछ चीज़ें जो जिनके लिए ये ज़्यादा मशहूर है, देखेंगे क्या क्या है और इनके बारे में मैं कुछ इन्फॉर्मेशन भी आपको दूंगी क्या है ये। फर्स्ट थिंग इज़ गार्डन्स, wood carving, art and handicrafts, rivers, lakes, winter sports, scenic beauty, hospitality, Kashmiri cuisine called Wazwan, temples. First thing is gardeners. Gardeners are it adds to the beauty of Kashmir. Gardeners जो है ये कश्मीर की खूबसूरती को ऐड करते हैं। गार्डनर्स जो है कश्मीर में बहुत सारे गार्डनर्स हैं, जैसे मुग़ल जैसे कि पहले मुग़लों ने यहाँ पर गार्डनर्स बनाए, जैसे निशात है, शालीमार है, अच्छबल गार्डन हमारा जो ये नज़दीक में पड़ता है, चश्मे शाही है। ये बहुत सारे गार्डनर्स हैं जो कि मुग़लों ने यहाँ पर बनाए हैं। उसके अलावा बहुत सारे गार्डनर्स हैं जैसे कोकरनाग है, वेरी नाग है, या ये यहाँ पर बहुत सारी जगहों पर और छोटे छोटे गार्डन्स भी है, क्योंकि यहाँ पर कश्मीर में अगर हम देखेंगे हर जगह गार्डन ही गार्डन आपको दिखाई देगा। किसी जगह छोटे, किसी जगह बड़ी पार्क्स बनाई है, किसी जगह बड़े बड़े गार्डन है। तो ये ब्यूटी को ऐड करते हैं, कश्मीर की सीनिक ब्यूटी को ऐड करते हैं। इनमें स्पेशली इनमें मुग़लों ने जो लाए हैं वो है चिनार के दरख्त जो लगाए हैं, जबकि अच्छबल में भी इतने हैं, हर जगह आपको देखने को मिलेंगे। यहाँ कश्मीर में चिनार के दरख्त जो मुग़लों ने ईरान से चिनार लाया था, यहाँ पर लगाया था, तब से है। तो ये इतने बड़े बड़े सायादार दरख्त तब से ही लगे हुए हैं और नए नए भी हम उगा रहे हैं। तो ये हमारी इस ब्यूटी को ऐड करते हैं, हमारे कश्मीर की ब्यूटी को। नंबर सेकेंड इज़ वुड कार्विंग। वुड कार्विंग जो है ये भी कश्मीर का एक अहम फ़न है। कश्मीर के लोग वुड कार्विंग में बहुत ज़्यादा इंटरेस्ट पहले रखते थे। वुड कार्विंग हो गए जो हम लकड़ी पर तराशने का काम करते हैं, लकड़ियों पर वो तोते बनाते हैं, मोर बनाते हैं, लकड़ियों की चीज़ें बनाते हैं, जो कि ज़्यादातर डेकोरेशन के काम आता है। अगर आप देखोगे ये स्पेशली ये ज़्यादा वुड कार्विंग जो अखरोट की लकड़ी होती है उस पर ज़्यादा ही ये सजती है ये वुड कार्विंग। तो ये जो वुड कार्विंग का ओरिजिन बोला जाता है कि ज़ैनुल आबिदीन जो यहाँ पर बादशाह ज़ैनुल आबिदीन थे, हज़रत शेख हमज़ा मखदूमी के वक्त से वहीं से इसका ओरिजिन है। वहाँ तब से लेके 15th सेंचुरी में शेख हमज़ा मखदूम रहमतुल्लाह अलैह उनके वक्त से ये वुड कार्विंग कश्मीर में चली आ रही है। तो ये वुड कार्विंग जो है ये भी एक अहम फ़न है कश्मीरियों का, जो कि इकनॉमी में यहाँ की इकनॉमी में बहुत मदद करती है, जो कि यहाँ के लोग वुड कार्विंग में ज़्यादा इंटरेस्ट पहले रखते थे, अब थोड़ा कम हो गया है। इसके बाद है आर्ट एंड हैंडीक्राफ्ट्स। आर्ट्स एंड हैंडीक्राफ्ट्स जो है हाथ से बनी हुई चीज़, यहाँ की फनकारी, यहाँ के हाथ से बनी हुई चीज़। जैसे मैं शाल का बोलूँगी आपको, शाल भी यहाँ के शाल जो है ये भी हाथ से बने हुए, इन पर भी जो ये काम किया जाता है वो भी हाथों से ही किया जाता है, ये भी हाथ के ही बने होते हैं। या यहाँ के वो जिनको हम कुमार क्राल यमन इस वनान जो कि ये यहाँ पर पुश्तनी का वक्त से करते हैं काम, ये बर्तन बनाने का काम, मिट्टी के बर्तन क्राल यमन इस वनान क्राल बान बनावन ये, और उस पर या पेपर माशी ये सारी चीज़ें जो है ये हैंडीक्राफ्ट से हाथ से बनी हुई चीज़ें। और कश्मीर में ज़्यादातर लोग इस फनकारी का काम करते हैं या कालीन काम करन,
قالین بنانے کا کام، بہت سارے ایسے کام ہیں جو یہاں کے لوگ ہاتھوں سے کرتے ہیں. تو یہ ایک فن ہے یہاں کے لوگوں کا. اس کے علاوہ یہاں کی عورتیں بھی ایسے کاموں میں، جیسے اندر کتن چھِ پتہٕ اندر کٔتِتھ سُہ پھمب بناوُن، تَتھ شال بناوُن یا تَتھ ژادرٕ بناونہِ تَتھ پھمبس. تو یہ ساری چیزیں جو ہے یہ ہینڈی کرافٹس ہیں، ہاتھ سے بنی ہوئی جو چیزیں بنائی جاتی ہے. ریورس اینڈ لیکس بھی کشمیر میں بہت زیادہ مشہور ہے. باہر سے اگر ہم دیکھیں گے، باہر کے لوگ، باہر کے وزٹرس یہاں کی ان چیزوں کو بہت زیادہ پسند کرتے ہیں، چاہے ووڈ کارونگ ہو، چاہے یہاں کے گارڈنز ہو، ہینڈی کرافٹس ہو، یا یہاں کے دریاؤ، جھیلیں، یہ سارے یہاں کی بیوٹی میں ایڈ ہوتے ہیں. دریا بڑے بڑے یہاں سے جہلم ہے، بڑے بڑے دریا ہے، یا ہمارے یہاں سے یہ آر پت وسان اَسہِ یپٲرۍ، یہ آر پت یہ اکھ دریاو، یہ بھی ایک دریا ہے. یہاں کے لیک ڈل لیک ہے، وولر لیک ہے، یہ سارے جو ہے یہاں کی سینک بیوٹی کو ایڈ کرتے ہیں، یہاں کے اس ماحول کو زیادہ اٹریکٹیو بناتے ہیں. ونٹر سپورٹس، یہاں پر ونٹر سپورٹس تو یہ تو الگ ہی ایک چیز ہے. ونٹر سپورٹس جب یہاں پر برف ہوتی ہے، جو کہ کسی اور جگہ ہماچل کے علاوہ یا یہاں کے شملہ، ہماچل اور کشمیر کے علاوہ یہ لگ بھگ انڈیا میں تو کہیں جگہ یہاں ملتی نہیں دیکھنے کو. یہ ونٹر سپورٹس خالی ہماچل میں ہوتا ہے، یا یہی ہماچل، شملہ، جو یا یہاں پر کشمیر میں، یہاں پر گلمرگ میں، یہاں پر یا پہلگام میں یہ ونٹر سپورٹس ہوتی ہے. جب برف پڑتی ہے، برف جم جاتی ہے، تو وہاں پر سپورٹس لگتے ہیں، باہر سے لوگ آتے ہیں یہاں پر سپورٹس کھیلنے کے لیے. اس پر اس جمے ہوئے برف پر ششمس پٮ۪ٹھ ییٚلہِ تِم گِنٛدان آسان، تِم پَنٕنۍ اس کو کھیلتے ہیں یہ ونٹر سپورٹس وہاں پر گلمرگ میں. تو یہ بہت ہی مشہور ہے ونٹر سپورٹس کے لیے. اس کے علاوہ سینک بیوٹی، یہ ساری چیزیں یہاں کی سینک بیوٹی میں ایڈ ہوتی ہے، جیسے کہ گارڈنز ہے، یہاں کے جھیلیں ہے، یہاں کے دریا ہے، پہاڑ ہے، ندی نالے ہے. یہ سارے جو ہے یہاں کی نیچرل بیوٹی ہے، جہاں کے جنگلات، یہاں کی سرسبز وادیاں، یہاں ہر ایک چیز جو ہے، یا یہاں کے فلاورز، یہاں کے ٹریز، ہر ایک چیز جو ہے یہاں کی سینک بیوٹی میں ایڈ ہوتے ہیں کہ یہاں کی اس کشمیر کو، وادی کشمیر کو اور بھی خوبصورت بناتے ہیں، تاکہ لوگ باہر سے آئے. یہ قدرتی نظارہ جو ہے، جو کہ اللہ تعالیٰ نے اس کو بخشا ہے، تو اس سے کہا جاتا ہے کہ اگر دنیا میں کہیں پر جنت ہے تو وہ کشمیر میں ہے. اس لیے اگر کہا جاتا ہے کہ اگر زمین پر کہیں پر جنت ہے تو وہ خالی کشمیر میں ہے. اس لیے کیونکہ کشمیر میں ہر ایک چیز اللہ تعالیٰ نے ایسی بخشی ہے جو کہ یہاں کے لوگ، جو کہ یہاں کے ہی نہیں، باہر کے لوگوں کو بھی بہت ہی اٹریکٹ کرتی ہے. اس کے علاوہ ہاسپٹیلٹی اس نے دیا ہے. ہاسپٹیلٹی ہو گیا مہمان نوازی. باہر سے جو بھی مہمان آتا ہے ہم اس کی خاطرداری میں کوئی کسر نہیں رکھتے. ہاسپٹیلٹی ہو گیا، یہاں کے لوگ بہت سارے مہمان نواز ہے. کشمیری کیوزینس کالڈ وازوان، یہاں کے کیوزینس، یہاں کے یمن سین ونان کٲشِرۍ سٕنٛدۍ، رِستہٕ، کباب، گۄشتاب، یہ ساری جو ہے یہاں کے کیوزینز ہے، اور جو کہ بہت ہی مشہور ہے پوری دنیا میں. ٹیمپلز ہو گئے یہاں کے مندر، جو یہاں کی بیوٹی کو اور بھی ایڈ کرتے ہیں. یہاں پر ہم دیکھتے ہیں اننت ناگ میں ٹیمپل ہے، یہاں ہمارے نزدیک براری آنگن میں ٹیمپل تھا، آج بھی ہے، یا یہاں مٹن میں ٹیمپل ہے. یہ سارے مندر جو ہے اور بھی یہاں کی خوبصورتی کو ایڈ کرتے ہیں. تو لیٹ اس اسٹارٹ ناؤ لیسن. Who does not know about the Valley of Kashmir, a beautiful place in the North India? It is called paradise on the earth. It is famous not only for its scenic beauty, but also for its handicrafts that have won name and fame throughout the world. Among these handicrafts is the Kashmiri shawl, a fine and light wrapping that keeps you warm in winter and gives elegance to your personality. This is the first para of the lesson. Who does not know about the Valley of Kashmir? کون نہیں جانتا کشمیر کی وادی کشمیر کے بارے میں؟ کس کو پتہ نہیں؟ اب a beautiful place in the North India. یہ سب سے زیادہ خوبصورت جگہ ہے نارتھ انڈیا میں، سب سے زیادہ خوبصورت جگہ. اٹ از کالڈ پیراڈائز آن ارتھ. اس کو زمین کا جنت کہا جاتا ہے، یعنی کہ اگر زمین پہ کہیں پر جنت ہے تو وہ خالی کشمیر میں ہے. پیراڈائز ہو گیا جنت.
इट इज़ फेमस नॉट ओनली फॉर इट्स सीनिक ब्यूटी. ये खाली मशहूर नहीं है, फेमस हो गया मशहूर, ये खाली मशहूर नहीं है अपनी खूबसूरती के लिए, अपनी सीनरी के लिए, अपनी खूबसूरती के लिए, नेचुरल ब्यूटी के लिए, बट आल्सो फॉर इट्स हैंडीक्राफ्ट्स. और ये इसलिए भी मशहूर है अपने हैंडीक्राफ्ट्स, अपनी हाथ से बनी हुई चीज़ों की. यहाँ के लोग जो हाथ से बनाई हुई चीज़ें, जो मैं भी बोल रही थी क्या क्या बनाते हैं, तो जो हाथ से बनी हुई चीज़ों के लिए भी ये बहुत ही मशहूर है. यानी कि ये दो चीज़ों के लिए ज़्यादा मशहूर है, एक तो अपनी खूबसूरती के लिए और दूसरा यहाँ की चीज़, यहाँ की बनी हुई चीज़ों के ज़रिए के लिए, जो कि यहाँ की चीज़ें हाथ से बनाई जाती है. दैट हैव वन नेम एंड फेम थ्रू आउट द वर्ल्ड. इन दो चीज़ों ने इन दो, एक तो नेचुरल ब्यूटी और यहाँ की ये जो चीज़ है हाथ से बनी हुई चीज़ है, हाथ की दस्तकारी जो है, इन्होंने दुनिया में नाम और फेम, मशहूरियत कमाई है. यानी कि पूरी दुनिया में मशहूर है यहाँ की चीज़ें. एक तो कश्मीर की खूबसूरती पूरी दुनिया में मशहूर है, और इससे भी यहाँ की चीज़ें जो यहाँ पर बनती है, जैसे शाल बनते हैं, पेपर माशी का काम होता है, जो मैं भी बोल रही, वुड कार्विंग का काम होता है. ये चीज़, इन चीज़ों से कश्मीर बहुत ही ज़्यादा मशहूर है. अमंग दीज हैंडीक्राफ्ट्स इज़ द कश्मीरी शाल. इन्हीं हैंडीक्राफ्ट्स में जो मैं भी बोल रही थी, कश्मीरी शाल है, जो कि हाथ से बना हुआ शाल होता है कश्मीर का. ए फाइन एंड लाइट रैपिंग दैट कीप्स यू वार्म. एक फ़ाइन होता है और लाइट होता है, एक सबसे स्पेशल और लाइट हो गया. हल्का एक रैपिंग जो हम ओढ़ते हैं इसके ऊपर, अपने कपड़ों के ऊपर जो हम ओढ़ते हैं, अपने रैप करते हैं खुद को, उससे ढकते हैं, खुद को ओढ़ते हैं, वो दैट कवर करते हैं, जिससे दैट कीप्स यू वार्म इन विंटर एंड गिव्स एलिगेंस टू योर पर्सनैलिटी. जो कि हमें वार्म रखता है विंटर्स में, जो कि हमें गर्मी पहुंचाता है ये शाल विंटर में, और हमारी ये जो पर्सनैलिटी है और हमें और भी खूबसूरत बनाता है, हमारी खूबसूरती बढ़ाता है. Kashmir has been producing shawls for centuries now. Francis Bernier was the first European who visited Kashmir in 1664 and who wrote about the softness and delicacy of this local fabric. Kashmir has been producing shawl for centuries now. सदियों से कश्मीर शाल बना रहा है. कश्मीर एक तो खुद यहाँ के लोग शाल का इस्तेमाल करते हैं, और ये बाकी दुनिया को भी अपनी इस दस्तकारी से अपनी ये दस्तकारी दिखाता है. बाकी दुनिया को भी ये शाल बेचता है, बाकी जगहों पर भी ये शाल यहाँ के जाते है. फ्रांसिस बर्नियर वॉज द फर्स्ट. फ्रांसिस बर्नियर एक पहला यूरोपियन था जो कि यूरोप से आया था विज़िट करने के लिए कश्मीर को. 1664 में 1664 में कश्मीर आया था विज़िट करने के लिए. हु रोट अबाउट द सॉफ्टनेस एंड डेलिकेसी ऑफ द लोकल फैब्रिक. जिसने इसके बारे में, कश्मीर के शाल के बारे में लिखा कि ये कितना सॉफ्ट है, कितना नरम, कितना मुलायम है, और इसके बारे में लिखा कि कश्मीर के लोग किस तरह इसका इस्तेमाल करते हैं और इसको कैसे बनाते हैं. These shawls are woven on handloom by men and are about 2 meter long and 1.25 meters wide. Bernier talks about two types of shawls, one made with local fine wool and the other from the soft under fleece hairs from the breast of the wild goat, the Keel goat. The latter much more expensive. In winter, the wild goats found in the higher altitudes of Tibet and Central Asia grow a layer of soft hair under their normal coarse hair. This helps them survive in cold at the high altitude. When spring comes, these goats shed off their extra layer by rubbing their bodies against bushes and rocks. Now there are farms where the goats is reared and the wool is collected. The local people gather this fleece called fum in Kashmiri and sell it in Kashmir Valley. We have now farms where the Keel goat
where the Kale goats are reared and the wool is collected on a large scale. In Kashmir, on a large scale. In Kashmir and other areas, local goats are. Yes, local goats also produce wool and are combed to remove it. But the shawl made from this wool are inferior in quality to those made from wool got from the wild goats. These shawls are woven on handlooms by men and are about 2 meter long and 1.25 meters wide. ये शाल जो है इनको बनाया जाता है, इनको बुना जाता है हैंडलूम पे, हैंडलूम पे इनको बनाया जाता है. ये 2 मीटर लंबे और 1.25 मीटर चौड़े होते हैं. लंबाई इनकी होती है 2 मीटर और चौड़ाई इनकी होती है 1.25 मीटर. बर्नियर टॉक्स अबाउट 2 टाइप्स ऑफ शॉल्स. बर्नियर ने अपनी इस बुक में 2 टाइप्स शॉल्स के 2 टाइप्स के बारे में लिखा है. वन मेड विद लोकल फाइन वूल, एक तो वो शाल जो कि यहाँ के फाइन वूल से बनता है, नरम इस वूल से बनता है, यहाँ के वूल से. एंड द अदर फ्रॉम द सॉफ्ट अंडर फ्लीस हेयर्स फ्रॉम द ब्रेस्ट ऑफ द वाइल्ड गोट, द कील गोट. और दूसरा उसके बारे में लिखा है, उस शाल के बारे में जो कि बनता है उस हेयर से जो कि कील गोट होती है, वाइल्ड गोट जिसको हम केल गोट भी कहते हैं. और जो उस गोट से हम वो वूल उठाते हैं जिसको हम फम बोलते हैं, तथ वन ये कील फम कशर पट कशर पट तथ कील फम वन. सो तथ मुतलिक लिखमुत बर्नियन. एक तो उसके बारे में जो यहाँ के लोकल गोट से निकलता है, और उस फम के बारे में, उस वूल के बारे में जो कि जंगली गोट से निकलता है. और ये जंगली गोट जो होती है, जो जिस कील फम आसन यूजन जंगली गोट्सों पे ये बहुत ही ज़्यादा एक्सपेंसिव होता है, द्रोग यथ वन यह वारिया ज़्यादा कॉस्टली ये कील फम. तवे यह शाल तन वारिया ज़्यादा कॉस्टली, यह वारिया द्रोग गसन यह शाल एज कम्पेयर टू सु शाल युस ये बनावन जो हम यहाँ पर बनाते हैं. युस शाल ये बनावन सह तूता द्रोग गसन कह यूता जन यह द्रोग गसन युस जन कील फमुक आसन. युस कील फम ये उसी जंगली गोट से निकलता है. जो इन विंटर्स द वाइल्ड गोट्स फाउंड इन द हायर आल्टीट्यूड्स ऑफ तिब्बत एंड सेंट्रल एशिया ग्रो ए लेयर ऑफ सॉफ्ट हेयर अंडर देयर नॉर्मल कोर्स हेयर. दिस हेल्प्स देम सर्वाइव इन कोल्ड एट द हाई आल्टीट्यूड्स. यम आसन ये जो जंगली गोट्स होती है ये तिब्बत और ये हाई आल्टीट्यूड्स पे थदन पहाड़न पे तिब्बत के बड़े बड़े जो आल्टीट्यूड्स होते हैं और सेंट्रल एशिया के साइड में ये जो हाई आल्टीट्यूड्स होती है उन्हीं पर ये जंगली बकरियां जो है उन्हीं पर जाके ज़्यादा इनको ये वहीं पर ज़्यादा होती है. तो वहाँ पर इनको ज़्यादा सर्दियों की वजह, विंटर्स में ज़्यादा सर्दी होती है, तो सर्दियों की वजह से ये अपने इस नॉर्मल जो हेयर इनके होते हैं वो तो नॉर्मली होते हैं, इसके अलावा इनकी बॉडी पर एक्स्ट्रा हेयर ग्रो होते हैं. उन हेयर्स के अलावा उन हेयर्स के अंदर से एक एक्स्ट्रा लेयर ऑफ हेयर्स ग्रो होती है ताकि इन सर्दियों से बचने के लिए, ताकि ये खुद को गर्म रखे उन हाई आल्टीट्यूड्स पर. ऊपर से ज़्यादा सर्दी होती है विंटर्स में, तो इन पर एक नया तह आ जाता है, एक लेयर आ जाती है इस फम्ब की. इस फम्ब अमिच लेयर खसान, इस वूल की एक लेयर, एक्स्ट्रा लेयर आ जाती है ताकि ये सर्दियों में खुद को महफूज रखे इन हाई अल्टीट्यूड्स पर. तो जब व्हेन स्प्रिंग कम्स दीज गोट्स शेड ऑफ देयर एक्स्ट्रा लेयर बाय रबिंग देयर बॉडीज अगेंस्ट बुशेस एंड रॉक्स. तो जब स्प्रिंग आता है तो इनको ये क्या करती है, ये खुद को रब करती है. यम पानस गखड़ावन ये पनुन पान कन्यन सत, लकटन लकटन कुल्यन से, खारियों से और इन पत्थरों से खुद को रब करती है ताकि ये एक्स्ट्रा लेयर जो है ये झड़ जाए. और उससे क्या होगा, इनको थोड़ी सी इनको थोड़ी ठंडी महसूस हो जाए, क्योंकि उससे ज़्यादा गर्मी इनको लगती है. तो ये खुद को रब करती है बुशेस के साथ, इन छोटी खारियों के साथ, छोटी झाड़ियों के साथ और इन रॉक्स के साथ, कन्यन वन्यन से पानस दिवन गखड़ जोर. ये सोर यम तुलन ये थो
تھوٚد now there are farms یہِ چھُ تُلان یِم سورُے یہِ پھمب تھوٚد تہٕ یِہوٚے پھمب چھُ یِوان پَتہٕ کٕننہٕ بازرَن منٛز. Now there are farms where the goat is reared and the wool is collected. اب فارمز بنائے گئے ہیں, اب ان کو پالنے کے لیے فارمز بنائے گئے ہیں جہاں پر ان کو ریئر کیا جاتا ہے, جہاں پر انہی کو ان وائلڈ گوٹس کو ریئر کیا جاتا ہے, ان کو ایسا ہی ماحول دیا جاتا ہے تاکہ ان سے یہ پھمب, ان سے یہ کیل فم, ان سے یہ وول لیا جائے. We have now farms where the local people gather this fleece called fumb in Kashmiri. تو پھر یہ لوگ جو ہے لوکل پیپل, وہاں کے پیپل جو ہے پھر یہ جاتے ہیں اور یہ کلیکٹ کرتے ہیں اس فلیس کو, جو ان کا جڑا ہوتا ہے فلیس, یہ اس پھمب کو جمع کرتے ہیں, اس کو پھر کلیکٹ کرتے ہیں, گیدر کرتے ہیں اس کو اور اس کو بیچ دیتے ہیں اینڈ سیل اٹ ان کشمیر ویلی, اور پھر اس کو سیل کرتے ہیں کشمیر ویلی میں. اور سب سے بڑی بات یہاں کی عورتیں پھر اس کو زیادہ یہاں کی عورتیں ہی اس کو پھر صاف کرتی ہے, پھر اس فم کو زیادہ کام جو ہے اس کا عورتیں ہی کرتی ہے, وہ ان کو اس کے پیسے ملتے ہیں اس کو صاف کرنے کے لیے. اس کو پھر اس میں ونیو اندر چھِ ییٚتہِ زنان پَتہٕ کَتَن سُہ پھمب بَناوان چھِ, توسہٕ چھُ آسان, کیٖل پھمب چھُ آسان تہٕ یِم چھِ اَتھ پھمبَس صاف کَران. We have now farms where the keel goats are reared, where the kale goats are reared. اب ہم نے فارمز بنائے ہیں جہاں پر ان کیل گوٹس کو ریئر کیا جاتا ہے, ان کو ویسا ہی ماحول دے کے ان کو ہم اب ریئر کرتے ہیں. اپنے فارمز ہم نے بنائے ہیں یہاں پر تاکہ یہ پھمب ان سے لیا جائے. ان کو یہ جو اپنے اس پھمب کو جاڑتے تھے ادھر کھاریوں پر, جاڑیوں پر, راکس پر, تو ہم نے ان کو ریئر کرنے کے لیے ان کو ہم نے فارمز بنائے ہیں تاکہ ہم ان سے یہ پھر ان کو پالتے ہیں, تاکہ پالنے کے بعد ان سے یہ کیل فم, ان سے یہ وول, یہ ایکسپینسو وول لیا جائے, یہ کاسٹلی, یہ بہت ہی کاسٹلی قسم کا وول ان سے لیا جائے. In Kashmir and other areas, local goats also produce wool. کشمیر اور باقی ایریاز میں یہاں کے گوٹس جو ہے, یہاں کے گوٹس مطلب لوکل گوٹس, ان کو بھی وول نکلتا ہے ان سے بھی. اینڈ آر کومبڈ ٹو ریموو اٹ, پھر ان کو کنگا کیا جاتا ہے تاکہ ان سے وہ نکلے وہ پھمب. سُہ پھمب تِمن تُلنہٕ خٲطرٕ چھِ تِمن یہِ تُلنہٕ خٲطرٕ چھِ تِمن سُہ پھمب وۄنۍ مِشیٖنو سۭتۍ سُہ کنگوٗ کُلن تِمن چھِ سُہ کٹٲے یِوان کرنہٕ تہٕ تِمن چھُ سُہ یِوان سُہ پھمب تِمن پٮ۪ٹھ تُلنہٕ. بٹ دا شالز میڈ فرام دِس وول آر انفیریئر, لیکن جو شالز یہاں کے گوٹس کے اس وول سے بنتے ہیں وہ انفیریئر ہوتے, وہ اتنی اسپیشل کوالٹی کے نہیں ہوتے, اتنے ایکسپینسو نہیں ہوتے, اتنے کاسٹلی نہیں ہوتے, اینڈ انفیریئر ان کوالٹی, اور کوالٹی بھی ان کی اتنی بڑھیا نہیں ہوتی جتنی کہ کیل فمب کی ہوتی ہے. ٹو دوز میڈ فرام وول گاٹ فرام دا وائلڈ گوٹ, جو کہ جنگلی گوٹ سے بنتا ہے, جو جنگلی گوٹ سے یہ پھمب نکلتا ہے, جو کہ جنگلی گوٹس کے سے یہ پھمب نکلتا ہے جس کے پھر ہم شال بناتے ہیں, وہ اس کوالٹی کا وول یہاں کے ان لوکل گوٹس میں نہیں ہوتا. تو اس کے علاوہ آگے کل پڑھیں گے اس کا سیکنڈ پیرا. ناؤ تھینک یو ویری مچ. اس کو لرن کرنا, اس کو 2-3 بار گھر میں پڑھنا, 2-4 بار, تاکہ یہ ورڈز جو ہے یہ لرن ہو جائے آپ کو. تھینک یو بیٹا.